अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। मैं थारा भाई राणा मोहम्मद रमज़ान राजपूत, ज़िला सांगड़ का रांगड़ और ज़िला सांगड़ शहर, यानी ज़िला सांगड़ में बिरानी शहर, बिरानी ता यो तकरीबन थोड़ी देर पहले भाई आए हैं कराची ता, मोहतरम जनाब राव रमज़ान रांगड़ राजपूत एडवोकेट साहब, म्हारा भाई, तो इसके गेली ये भाई भी आए हैं परोणे। तो भाई ने जिक्र करा कि ये मुल्तान ता आया भाई। तो भाई, क्या हाल है तेरे? ठीक ठाक है? हाँ जी, शुक्र है जी, ठीक ठाक, बेहतरीन। के नाम है तेरा? राणा हाजी मोहम्मद किश्वर। जी? राणा हाजी मोहम्मद किश्वर। राणा हाजी मोहम्मद किश्वर। जी, जी। बहुत लंबा चौड़ा नाम धर दिया भाई। हाँ जी, हाँ जी। माशाल्लाह। और वालिद साहब का नाम? राणा नाजिर अली। राणा नाजिर अली खां। हाँ जी। और दादे का? राणा शरफ अली। राणा शरफ अली खां। और गांव कौन सा था पिछला? मस्तगढ़। मस्तगढ़। कौन से जिले में था यो? यो तहसील कैथल, जिला करनाल में। वाह भाई वाह। और गोत? गोत चौहान। चौहान, अग्निवंशी। हाँ जी। चौहान, पड़ियार, सोलंगी, पुआर, ये थे चार भाई। सही। तो चौहान की औलाद चौहान, पुआर की पुआर, पड़ियार की पड़ियार, सोलंगी की सोलंगी। तो राजपूतों में, खास तौर पर रांगड़ राजपूतों में सूर्यवंशी, चंद्रवंशी, अग्निवंशी, ये वंश हाँ। फिर वंश में तो गोत हाँ, गोत में तो गोत हाँ, 20 के करीब गोत भी हैं। दिल्ली और दिल्ली के चारों कानी 10,000 तै ज्यादा गांव थे रांगड़ राजपूतों के, और उसके बाद राजपूत या गैर राजपूत उनके भी गांव थे। तो यो राव रमजान साहब गेली आए हैं भाई, माशाल्लाह, बड़ी खुशी हुई है हमने बिरानी में। और ये आए थे, उरा कोई शादी थी, आज वलीमा था, तो वलीमे में ये दावत खाण आए थे कराची ता। तो यो राव रमजान एडवोकेट, कराची की मशहूर हस्ती, सिंध की मशहूर हस्ती। भाई, क्या हाल है तेरे? अल्हम्दुलिल्लाह, शुक्र है मालिक। माशाल्लाह, माशाल्लाह, आज तो माशाल्लाह गज गाड़ दिए भाई बिरानी आका। राणा साहब। जी, जी। डॉक्टर उस्मान के मामू हैं ये भी। अच्छा, अच्छा, अच्छा। तो डॉक्टर उस्मान आपका जो बेटा है? हाँ, उसके मामू हैं। माशाल्लाह, माशाल्लाह, बड़ी बात है भाई। तो राव साहब, आपका जिक्र भी थोड़ा हो जा, के नाम आपका? इसका कर जिक्र, भाई का। नहीं, आपका भी तो हुआ ना जरूरी। ना, भाई का, भाई। राव रमजान है ना? जी, जी। हैं? जी भाई जी। गांव कौन सा था? खेड़ी हमारा गांव। खेड़ी। और गोत? मडाड़। मडाड़ सूर्यवंशी। जी, जी। वाह भाई वाह, मडाड़ सूर्यवंशी। अच्छा, यो अपना कद आया अपना मुल्तान ता? ये आज आया सुबह। अच्छा, आज आया। और यो भाई जो बैठा? राणा अजीम। यो भाई बीच में बैठा? या जबार भाई, राणा अब्दुल जबार। राणा अब्दुल जबार, आप कहाँ तै आए भाई? गोठ मोहम्मद सलेमान राजपूत। गोठ मोहम्मद सलेमान, थारी गोत? चौहान। चौहान। और गांव कौन सा था? गांव बलौलपुर। हैं? बलौलपुर। बलौलपुर। जी। अच्छा, थारे गांव में उरा सलेमान गोठ में जितने भी बैठे हैं रांगड़, सारे हजरत पीर ताजली रहमतुल्लाह अलैह के मुरीद हैं? जी। जी, जी। हैं? सारे पीर ताजली साहब के मुरीद हैं। निक और नजदीक आ जा, फिर नजदीक आ जा, सुन ले खबर। सारे पीर ताजली साहब के मुरीद हैं। माशाल्लाह, हजरत पीर ताजली रहमतुल्लाह अलैह रांगड़ राजपूत। जी। इसका गांव था सुहाना, मालका सुहाना, कासू वाला, जिला रोहतक, तहसील गोहाना, गोत थी इसकी पुआर। जी। और म्हारा था दादा। माशाल्लाह। और इसका दरबार है साहिवाल में, नहर के बराबर में। जी। मेरा वालिद साहब, मेरा ताया, मेरा पूरा खानदान मुरीद है उसका। जी, जी। समझे जी? माशाल्लाह, माशाल्लाह। हाँ, के मैं रांगड़ों में कोई पीर नहीं होंदा, पर भाई ओठा रांगड़ों का पीर है, लाखों मुरीद है इसके। मेरे अब्बे का नाम अब्दुल सत्तार। अच्छा। पीर ताजली साहब ने खिलाफत दे रखी उसका। माशाल्लाह। खलीफा उसका। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ये भी पीर ताजली साहब के जो साहबजादे हैं नी, हाँ। गद्दी नशीन, हाँ। पीर अब्दुल सबूर। बिल्कुल। इस टाइम कल वो हैदराबाद आए हैं। अच्छा। तेज गाम ता। हाँ। और मेरा वालिद भी उसके साथ है। माशाल्लाह, उरा गोठ में आवेंगे? गोठ में आने का इरादा है इंशाल्लाह। हाँ। कल ना एक दावत है, उसमें आए थे। अच्छा, गोठ में आवां तो हलवे हुलवे तो एन बनेंगे ना, खीर हलवे। फिर मन्ने भी फोन करके बुला लिए यार। बुला लूंगा तेना, फोन कर दूंगा, बुला लूंगा, बुला लूंगा। माशाल्लाह, के नाम है तेरा? अब्दुल जब्बार। अब्दुल जब्बार, खेती बाड़ी करो, के करो? खेती बाड़ी करो। माशाल्लाह। अच्छा, ये सलेमान गोठ में कितने का रांगड़ों के घर है? तकरीबन 150, 175 घर है। 150, 175। जमीन सब पा? सब पा जमीन है, किसी पे 10 एकड़, किसी पे 5। कौन से कौन से गांव के बैठे हैं उरा? पूरा सिर्फ बलोने के बैठे। अच्छा। एक घर म्हारा। हाँ। और एक लुहारी वाले का। अच्छा, अच्छा, अच्छा। लुहारी आलों की गोत है राघुवंशी। जी, जी। राघुवंशी, जी, जी। जी, जी। चंद्रवंशी, ये जाटू, राघु, संतरेला तीन भाई थे। हम जाटू तंवर हैं, म्हारे ताए के बेटे हैं। गोत के हिसाब में और चौहान में अपने भाणजे हैं, क्योंकि थम श्री रामचंद्र की औलाद हो, मडाड़ सूर्यवंशी, और हम तंवर चंद्रवंशी लक्ष्मण की, तो अपने भाणजे होई हैं चौहान। हाँ, ये चौहान, ये आ गया भाणजा, ये निंगा आ जा भाई, निंगा, निंगा देख ले। अच्छा, बात सुन भाई, कितने भाई हो थम? हम चार भाई हैं। चार भाई हो, के के काम करो? हम तीन कर रहे फिश फार्मिंग। अच्छा। और एक प्रोफेसर। थोड़ा देसी अंदाज में बता दे, फिश के हो, हमने के पता भाई। मच्छी फार्म है। अच्छा, मच्छियों का फार्म है। कितना बड़ा फार्म है? वो मुख्तलिफ है, 5 एकड़ का, 10 एकड़ का। अच्छा, थारे पर कितनी एकड़ का? मेरे पे 50 एकड़ का। 50 एकड़ का फार्म है, और फार्म भी मेरे ख्याल में मुजफ्फरगढ़ में। हाँ जी, मुजफ्फरगढ़। है, देख मन्ने किस तरह पता लगा, बता दो तुम दोनों। हाँ, पहले हुणे गया होगा तू। तने जिक्र करा था। अच्छा जी, माशाल्लाह। अच्छा, मच्छी बड़ी बड़ी हो भाई? हाँ, मछली 2-2.5 किलो की हो जाए। अच्छा, 2 किलो, 2.5 किलो, 3 किलो, 5 किलो की भी होंदी होगी? नहीं, नहीं, 5 किलो की फार्म में नहीं होंदी। अच्छा, नहीं होंदी। जमीन अपनी आप पा? नहीं, ठेके पे ले रखी है। ठेके पे ले रखी। ऊं कितने की जमीन आप पा? हमारे पास 4 मुरब्बे हैं। 4 मुरब्बे, यानी 100 एकड़। हाँ जी, हाँ जी। माशाल्लाह, बड़ी बात है जी, माशाल्लाह, अल्लाह बरकत देवा। भाई कितने हो थम? चार भाई हैं। चार भाई हो। नाम पूछ उनके। अच्छा, के के नाम है उनके? बड़े बड़े का नाम राणा शमशाद अहमद। हाँ। राणा दिलशाद अहमद। हाँ। और एक मैं। हाँ। मेरे से छोटा है राणा जुल्फकार अहमद। अच्छा, अच्छा, चार भाई। अच्छा, यो किस जगह आपका फार्म, कौन से इलाके में? ये मुजफ्फरगढ़ अलीपुर शुमाली है। जिला मुजफ्फरगढ़। हाँ जी, गाँव अलीपुर शुमाली। और अलीपुर? अलीपुर शुमाली है, गाँव है छोटा सा। गाँव अलीपुर शुमाली है। हाँ जी। तहसील कौन सी है यो? तहसील और जिला मुजफ्फरगढ़ है। अच्छा, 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 यानी मुजफ्फरगढ़ जो जिले के बराबर नजदीक के है कहीं? नजदीक है, हाँ, 15 किलोमीटर। सही, मुल्तान ता जिस तरह आवा मुजफ्फरगढ़। हाँ जी, हाँ जी। अच्छा, मुल्तान ता जब आवा, पहले खानगढ़ आवा या मुजफ्फरगढ़? नहीं, नहीं, मुल्तान से तो मुजफ्फरगढ़ पहले आएगा। पहले मुजफ्फरगढ़ आवा, सही, सही, सही। अच्छा, यो अपना उरा कहाँ कहाँ बैठे हैं थारे गांव के? कौन सा गांव बताया था ना ये? हमारा गांव है मस्तगढ़। मस्तगढ़। इंडिया वाला, हाँ जी। अच्छा, मस्तगढ़ छोड़ के आए और मुजफ्फरगढ़ बसा लिया। हाँ जी। हाँ, देख ना किस तरह बात ता बात मिली। मस्तगढ़ से मुजफ्फरगढ़। हाँ, मस्तगढ़ ता मुजफ्फरगढ़। सही। अच्छा, मस्तगढ़ के कहाँ कहाँ मस्ती कर रहे हैं पाकिस्तान में, कड़ा कड़ा रहे वहाँ भाई? यो ज्यादा बैठे जोधपुर में। जोधपुर, कबीर आले तै आगा। हाँ जी, हाँ जी। मैं गया हूँ जोधपुर। बलौलपुर। दरिया रावी के किनारे। हाँ जी, हाँ जी। जबरदस्त। उठे बैठे। और भाई, कहाँ कहाँ, कड़ा कड़ा बैठे, कित कित बैठे, कहाँ कहाँ? और मुख्तलिफ जगह में बैठे, गुजरांवाले बैठे, दो चार घर। अच्छा, गुजरांवाले भी बैठे। हाँ जी। माशाल्लाह, माशाल्लाह। आपके बेटे कितने हैं भाई? हाँ, नहीं, बेटा कोई नहीं है। बेटे कोनी, बेटी हैं? बेटी भी कोई नहीं, औलाद ही कोई नहीं। अच्छा, अच्छा, अल्लाह देवेगा तने औलाद, अल्लाह देवेगा भाई, अल्लाह खुश रखा, माशाल्लाह। अच्छा, बात यो बता थोड़ा, यो जो अपना थारा इलाका है, उरा एमपीए कौन है? एमपीए हमाद नवाज टीपू। अच्छा, उठा एक राणा मनान भी है एमपीए रांगड़ अपना। हाँ जी, हाँ जी, वो है शहर सुल्तान में। वो शहर सुल्तान में रांगड़ अपना एमपीए है। हाँ जी, एमपीए। सही, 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 वो सही। पीटीआई का था। अच्छा, अच्छा, अच्छा। भाइयो, देसी देख बिना ब्रेक, लाइक शेयर पर गुंठा टेक। नाम देसी, काम देसी, प्रोग्राम देसी, और यो भाई भी देसी। और माशाल्लाह, यो मेहरबानी राव रमजान एडवोकेट साहब की, जो बिरानी आया कराची ता। इब यो बता, मुर्गी खाई, चौल खाए, खीर खाई, बकरा खाया, मच्छी खाई, के खाया? सही सही बताइए। मन तो यार हैं? चावल खाए मन तो। खाली चावल खाए, माशाल्लाह। अच्छी बात है, दावत में बिरानी आया था, हमारी किस्मत के मुलाकात होगी भाई गेली। सारी चीज थी। चाय आपकी पीवा ना भाई, अच्छा। गुड़ की चाय। जी, जी, जी। मेहरबानी आप। ना, ना, कोई नहीं, मैं तेरे धोरा 3 दिन ठहरा, तन्ना लाखों रुपये ला दिए मेरे पास, अल्लाह के बंदे, हमने तो गुड़ की चाय पिलाई। अच्छा जी, माशाल्लाह, यो आप थोड़ा रह गए भाई, थोड़ा चांदड़े में आप भी बता दो। ये बता दूं? के नाम है तेरा? नदीम अहमद है। नदीम अहमद। और भाई, वालिद का आपका के नाम है, आपके वालिद का? अब्दुल सत्तार, दोनों भाई हम जो उसने बताया, वाए हूँ मैं। हाँ, ना, ना, कोई नहीं, फिर तेरे तभी तो पूछ ला ना। जी। गांव कौन सा है? बलोलपुर है। बलोलपुर। जी। और गोत? चौहान है। चौहान अग्निवंशी, जबरदस्त। आप भी माशाल्लाह पीर ताजली रहमतुल्लाह अलैह के मुरीद हो, हैं? माशाल्लाह। माशाल्लाह, माशाल्लाह। इब के अपना कणक बोई? हाँ, कणक बोई। कणक कितनी बोई भाई? कणक बोई है 14-15 एकड़। फूटी कितनी हुई? फुट्टी बतेरी दे दी अल्लाह ताला ने, 500-600। माशाल्लाह, माशाल्लाह। ये देख ले भाई, चौहान राजपूत रांगड़ गज गांठ रखे। यो माशाल्लाह बिरानी भी चौहानों का ही है। बिरानी में हाबड़ी आले इनकी गोत है चौहान, म्हारी जाटू तंवर, ये शामी घर बैठा हो रहा, ये घरोंडे के, कुछ झांसे के, कुछ मुख्तलिफ थोड़े थोड़े गामों के हैं, पर सब तै ज्यादा उरा हाबड़ी के हैं चौहान बिरानी में। तो भाई, एक बात खत्म करां या इबी भी चालू रखां? अभी सैलाब आया वहाँ पर, वहाँ भूचाल वाले। अच्छा, सैलाब आया था, इब सुनी उठा डूब डाब गया सारा इलाका, और तेरा मच्छी का फार्म भी डूब गया और लाखों का नुकसान हो गया। अल्लाह तन्नै सब्र देवा भाई। हैं? करोड़ों का नुकसान हो गया जी। करोड़ों का, ओ थारी का। हाँ जी, बहुत ज्यादा नुकसान हो गया, मच्छी फार्म सारे डूब गए। अल्लाह अकबर, अल्लाह सब्र देवा भाई, अल्लाह सब्र देवा। हाँ जी। जिंदगी सेहत है तो सब कुछ है। अपील कर यार। हाँ जी, वो अलग इसकी वीडियो बनावेंगे अपील वाली। हाँ, तो मन्नै कार में बिठाइए, चलेंगे इसके डेरे पर, उठै वीडियो बनावेंगे और वीडियो बना के उसी टाइम भेजूंगा मरियम नवाज धोरै। ठीक है भाई। समझे बात? ठीक, मेहरबानी। सही है भाई, बहुत मेहरबानी, अल्लाह खुश रखे। जो जो भाई देख रहे हैं भाई, थारी मेहरबानी। म्हारी कोशिश है, म्हारे लोग रांगड़ राजपूत, कायमखानी राजपूत, मेव राजपूत, बंधानी राजपूत, खानजादा राजपूत, मलक, जाट, डोगर, गुज्जर, अराईं, शेख, कुरैशी, मुगल, जितनी भी बिरादरी है हमारी थारी बोली की, हम उन वास्ते ही हमारा पेज है। और जो दूसरी बोली है, वो भी हमारे भाई हैं, सब पाकिस्तानी। अल्लाह खुश रखा। पाकिस्तान जिंदाबाद।